भाई मजा आएगा आज के वीडियो में। वीडियो मेरे साथ एंड तक बने रहिए। आपने क्या है पट्टी लिखे बाहर हो गए। लास्ट वर्ड अच्छे से सुन लो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। एक बार বদিটা ফুটে যাক শুধু, তারপর তো ডেলি মধু খাবো ডেলি। একবার আমার ফাদে পাটা দিক ৭৬ ধারার ভয় দেখিয়ে ৫-৬ লাখ তো লুটেই নেব। আমাকে নিয়ে তোমার এত সমস্যা? নাও এটা খাও আর তুমি মরে যাও। लास्ट वक्त ध्यान से सुनना भाई क्या